शादी ब्याह होला वैसे ही शंकर जी भी माड़ो में गई रहे और हमने की यहाँ एगो का कहल जला ओकरा के चाची जौन लइका माड़ो में रुसेला तो सास पूछेली कि बबुआ काहे खातिर रुसल बड़ का चाही तारा। लेकिन आजकल के लइको जौन जात रहे शंकर जी तो भाई गांजा भांग खातिर रुसेला, लेकिन आजकल के जौन लइका बालोग भाई ना जल्दी हमार परिवार के भेजा। पहले तो गाँव होत रहा, बहुत कम जगह गाँव होता, अब तो बुलेट खातिर रुसता रहा। ना ना बुलेटो ना बबुआ मेहरारू खातिर रुसता लोग। अब जल्दी अपन परिवार के घरे ले जाए। देखी ये तो बात अंदीप बाबा पर लागू होता। हाँ हाँ उनको बोला हटा भाभी। तो शंकर जी जब माड़ो में जाता नहीं, माड़ो में जब बैठा था नहीं तो बहुत सारी पार्वती जी के माता जी के जौन सखी सहेली वालों सब लोग माड़ो में रहता, परिचय जाता लोग। तो शंकर जी के जीत कर दानी पार्वती जी के माता जी से कि माता जी हमारा गांजा भांग दोनों चाहिए। शंकर जी के जब ये बात सुना था माता जी तो कहते कि बबुआ हमारा घरे गांजा भांग खाए वाला के हुआ ऐसा आदमी नहीं कि हम तारा के गांजा भांग ला के दे। लेकिन फिर भी जो हला पर जरूर केहू ना केहू शंकर जी के भक्त हो जकरा लगे गांजा भांग होई। तो देखिए पार्वती जी के जे माता जी बानी वो अपन सखी सहेली से कहा तरी कि माड़ो में रूसल बड़े अगोरा के दुल्हा हो मांगेले भर थरिया भांग सखी। बड़ा वियोग में बेचारी बात कहली। तो देखी कि माड़ो में रूसल बाड़े गौरा के दुल्हा हो, माड़ो में रूसल बाड़े गौरा के दुल्हा हो मांगेले भर थरिया भांग सखी, मांगेले भर थरिया भांग सखी। अब देखिए कहा तरी अपन सखी से ना केहू भांग खवैया ना केहू ना सेड़ी हो, ना केहू चिलम वाला ना केहू गंजेड़ी हो, ना केहू भांग खवैया ना केहू ना सेड़ी हो, ना केहू चिलम वाला ना केहू गंजेड़ी। बाबा रहवा पर्वतिया ना मानेला, बाबा रहवा पर्वतिया ना मानेला। कितना दामाद लोग बदमाश होखे लालो, माड़ो में ही जाते अपन रंग दिखा देवे लालो। लेकिन शंकर जी वे कहीं गो रंग दिखावत रंग खाली गांजा भांग खाते। ओकरा बाद पार्वती जी की मम्मी कहा तरी कि बाबा रहवा पर्वतियो ना मानेला। हमनियो की जब दामाद बदमाशी करे ला लोग तो लोग ये कहे लगे बौराहे हो का, कहां से उठा के कहां खोजल रहो लोग भाई कि हइसन बौराहा दामाद उतार देले बड़े। तो कि वाह बौराहवा पर्वतियो ना मानेला, अब बतिया बोला तो उठ पड़ा
बाबा रहवा परवा पतिया ना मानेला पतिया बोलता उठवा ना गए सखी पतिया बोलता उठवा ना गए सखी मारो में रूसल बड़ बहुरा के दूल्हा हो मारो में रूसल बड़ बहुरा के दूल्हा हो मांगे ले भर धरिया मांगे ले भर धरिया मांगे सखी मांगे ले भर धरिया मांगे सखी मांगे ले भर धरिया मांगे सखी मांगे ले भर धरिया मांगे सखी। बोलिए काशी विश्वनाथ की।